یہ باتیں رگبی کے ایک کھلاڑی نے دنیا کی سب سے مہلک تباہی کو بیان کرتے ہوئے اپنے ایک خط میں لکھی ہے۔ یوروگوئے کے مونٹی ویڈیو اولڈ کرسچن کلب کے رگبی کھلاڑی اکتوبر 13 سنہ 1972 کو چلی کے دارالحکومت سینٹیاگو سے اپنے دوستوں اور خاندان کے افراد کے ساتھ مختلف ممالک کی ٹیموں کے درمیان ہونے والے ٹورنامنٹ میں شرکت کے لیے روانہ ہوئے۔ گسٹاؤ کوکو نکولچ ان میں سے ایک تھے۔ اس وقت ان کی عمر 20 سال تھی۔ یوراگوئے کی ایئر فورس کا طیارہ جس میں وہ سفر کر رہے تھے اینڈیز پہاڑی سلسلے میں گر کر تباہ ہو گیا۔ یہ ایک ایسا حادثہ تھا جو ہوا بازی کی تاریخ میں ہمیشہ کے لیے ثبت ہو گیا ہے، اور ان کے حادثے کی خبر سامنے آنے پر دنیا صدمے میں آ گئی۔ حادثے میں طیارہ 2 ٹکڑے ہو گیا۔ طیارہ سطح سمندر سے 3500 میٹر بلند اینڈیز پہاڑی سلسلے سے ٹکرانے کے بعد گر کر تباہ ہو گیا تھا۔ اس دوران کچھ اپنی جان سے ہاتھ دھو بیٹھے جبکہ کئیوں نے انتہائی مشکل حالات میں اپنی جان بچائی۔ دنیا سے بہت دور کچھ لوگ دن کے وقت انتہائی کم درجہ حرارت اور رات کو ناقابل برداشت سردی اور برف باری میں بہتر دنوں تک زندگی اور موت کی جنگ لڑتے رہے۔ اس پرواز کے 40 مسافروں میں سے زیادہ تر رگبی کھلاڑی، ان کے خاندان کے افراد اور دوست تھے۔ ان کے علاوہ فلائٹ کے عملے کے 5 ارکان بھی تھے۔ کوکو نکولچ نے اس حادثے کو اپنے 2 خطوط میں بیان کیا ہے جس سے مردم خوری کا بھی پتہ چلتا ہے۔ مردم خوری دراصل زندگی بچانے کے لیے مردے کو کھانا ہے۔ انہوں نے برفانی ماحول میں خود کو زندہ رکھنے کے لیے اپنے مردہ ساتھیوں کے گوشت کھائے تھے۔ ان کی تفصیلات نکولچ کے خطوط کے ذریعے سامنے آئیں۔ اگر کسی کی جان بچانی ہے تو، نکولچ نے خط میں لکھا، میں نے خدا سے دعا کی کہ یہ وقت آج نہ آئے، لیکن وہ وقت آ گیا۔ اب ہمت اور ایمان کے ساتھ اس کا سامنا کرنا تھا۔ ہم ایمان کیوں کہتے ہیں؟ لاشیں موجود ہیں، ہمیں یقین ہے کہ خدا نے انہیں وہاں رکھا ہے، لیکن جب روح کی بات آتی ہے تو مجھے نہیں لگتا کہ روح ہے اور اس پر پشیمان ہونے کی ضرورت ہے۔ انہوں نے لکھا، اگر ایسا کوئی دن آتا ہے جب مجھے اپنے جسم سے کسی دوسرے کی جان بچانی پڑے تو میں یہ خوشی سے کروں گا۔ اس دن زندہ بچ جانے والوں پر ہسپانوی زبان کی ایک فیچر فلم سوسائٹی آف دی سنو ریلیز ہوئی ہے۔ اس فلم کو ہسپانوی ہدایت کار جے بیونا نے ڈائریکٹ کیا ہے۔ اس حادثے میں بچ جانے والوں میں سے ایک کے دوست صحافی پابلو ویرسی نے یہ فلم سنہ 2008 میں اسی نام سے لکھی گئی کتاب پر بنائی ہے۔ ویرسی اس فلم کے ایسوسی ایٹ پروڈیوسر بھی ہیں۔ لاطینی امریکا اور اسپین میں ریلیز ہونے والی یہ فلم 4 جنوری کو نیٹ فلکس پلیٹ فارم پر دکھائی جائے گی۔ سوسائٹی آف دی سنو کو گولڈن گلوبز 2024 میں بہترین غیر ملکی زبان کی فلم کے لیے نامزد کیا گیا ہے۔ اس فلم کو اسپین سے آسکر کے لیے منتخب کیا گیا تھا۔ اس فلم کو بنانے کے لیے سنہ 2011 سے لے کر اب تک جے بیونا کئی بار اس حادثے میں بچ جانے والوں سے بات کر چکے ہیں۔ اس فلم میں زیادہ تر اداکار ارجنٹینا اور یوراگوئے سے ہیں۔ وہ بین الاقوامی سطح پر بھی زیادہ مقبول نہیں ہیں۔ نکولچ نے اپنے والدین اور گرل فرینڈ کو 2 خط لکھے۔ نکولچ اولڈ کرسچن کلب کے رگبی کھلاڑیوں میں سے ایک تھے، جبکہ سٹیلا مارس پرائیوٹ کیتھولک اسکول کے سابق طالب علموں میں سے ایک ہیں۔ وہ چلی کے اولڈ بوائز سے کھیلنے گئے تھے۔ گوستو نکولچ کو لکھنے سے محبت ہے، اس لیے وہ خطوط کے ذریعے اپنے ساتھ پیش آنے والے حادثے کو قلمبند کرتے رہے۔ 2 خطوط میں سے ایک انہوں نے اپنے والدین اور 3 بھائیوں کے نام لکھا تھا، جبکہ دوسرا خصوصی طور پر اپنی گرل فرینڈ کو لکھا تھا۔ ان میں انہوں نے کچھ نکات کو بہت حساس انداز میں بیان کیا۔ خاص طور پر اس خط کے شروع میں برفانی تودے کو حیرت انگیز طور پر بیان کیا گیا ہے۔ وہ لکھتے ہیں کہ ہمارے ارد گرد برف کے تودے ہیں، الفاظ اس خوبصورت ماحول کو بیان نہیں کر سکتے۔ ہم سب جانتے ہیں کہ اگر وہ برف پگھلنا شروع ہو جائے تو یہ ایک جھیل میں تبدیل ہو جائے گا۔ فلائٹ 571 میں 45 مسافر سوار تھے۔ حادثے کے دن ہی 18 کی موت ہو گئی۔ یہ 21 اکتوبر 1972 کا دن تھا۔ انہوں نے ابھی لاشیں کھانا شروع نہیں کی تھیں، لیکن اس کے بعد طیارے میں کھانا ختم ہونے پر کچھ لوگوں نے مرنے والوں کا گوشت کھا کر اپنی جان بچائی۔ راستے کی تبدیلی کے متعلق اس خط میں کیا ہے؟ نکولچ نے خط میں جہاز کا رخ موڑنے کا ذکر کیا ہے۔ انہوں نے لکھا کہ اس دن موسم کی صورتحال ٹھیک نہیں تھی، چنانچہ پائلٹ اور شریک پائلٹ نے براہ راست سینٹیاگو نہ جانے کا فیصلہ کیا۔ پہلے تو وہ ساؤتھ فرسٹ کے مشکل ترین راستے پر سفر کرنا چاہتے تھے، جہاں پہاڑی سلسلے ہیں جن کو عبور کرنا ہے۔ نکولچ نے لکھا، آپ سوچ سکتے ہیں کہ ہم کیسے زندہ رہے۔ ہاں، ہوائی جہاز کے حادثے کے وقت تک سب کچھ ٹھیک نہیں تھا۔ شاید اس وقت ہمارا ہوٹل کوئی بڑا ہوٹل نہ تھا، لیکن یہ رہنے کے لیے ایک مثالی جگہ تھی۔ ہمارے پاس پانی ہے، خوش قسمتی سے کوسٹامار کا ایک کین، کینڈی کے 2 کین،
समंदरी ग़िज़ा के 3 कैन, कुछ चॉकलेट और विस्की की 2 बोतलें थीं। हाँ, वो खाना हमारे लिए अच्छा नहीं था, लेकिन ये जिंदा रहने के लिए काफ़ी है। एक मुसाफिर जिसके पास खाने को कुछ ना हो, वो 3 दिन तक मूंगफली की चॉकलेट से पेट भरता रहा। पहले दिन उसने चॉकलेट की कोटिंग खाई और मूंगफली अपनी जेब में छुपा ली। दूसरे दिन उसने मूंगफली के 2 हिस्से किए और एक आधा दूसरे दिन और दूसरा आधा तीसरे दिन खा लिया। दर्द और तकलीफ के बावजूद अज़्म अपने खुतूत में नकुलच ने तैयारे के हादसे के बाद पहले दिन महसूस होने वाले दर्द को बयान किया है। इन्होंने लिखा, मैं इस सर्दी में मर रहा हूँ। मैं इसे बर्दाश्त नहीं कर सकता। मैंने एक दोस्त खिलाड़ी रोमन मोंचो सबीला से कहा कि मैं जम रहा हूँ। उनके करीब ही एक लाश पड़ी है। हम नहीं जानते कि वो किसकी लाश है। एक आदमी सीट और लोहे के दरमियान मरकर फंसा हुआ है। मोंचो नकुलच पर चढ़ जाता है और इसे जोर से लात मारता है, जिसकी वजह से नकुलच के जिस्म के दर्जा हरारत में थोड़ा सा इजाफा होता है। वो अपने जिस्म के दर्जा हरारत को बरकरार रखने के लिए अगले चंद दिनों तक एक दूसरे को उसी तरह लात मारते रहे। एक दूसरे का हाथ मजबूती से पकड़ने और कभी जीभों में डालने और जोर जोर से सांस लेने से इन्हें कुछ गर्मी मिलती रही। इन्होंने बताया कि इन्हें धीरे धीरे इस तरह करने से कदरे आराम आता था। इस खत में इन्होंने बताया कि वो अपने ख़ानदान से कितनी मोहब्बत करते हैं। इन्होंने लिखा कि अगर वो किस्मत से मोनेटीवीडियो वापस आ जाते हैं तो वो अपनी गर्लफ्रेंड से शादी कर लेंगे, बशर्ते का उनकी गर्लफ्रेंड भी राज़ी हो। इन्होंने लिखा, मैं इससे आगे नहीं सोच सकता क्योंकि रोना आ रहा है। इन्होंने कहा कि मत रो, इससे आपको पानी की कमी हो जाएगी। क्या ये वाकई हैरत अंगेज नहीं है? नकुलच ने दूसरा खत खास तौर पर अपनी महबूबा रोजीना मकातली को लिखा। इन्होंने इस खत में लिखा कि आज एक शानदार दिन था। सूरज तुलू हवा और इसकी किरणें हम पर पड़ रही हैं। इन्होंने लिखा कि अगरचे बहुत से लोग मायूस हैं, लेकिन वो मायूस नहीं हैं। इन्होंने बयान किया कि वो जो देख रहे हैं, अगर वो इसके बारे में सोच भी रहे हैं तो इसका मतलब यह है कि उनमें कोई हैरत अंगेज कुव्वत है। इन्होंने लिखा, हमारे पास जो खाना है वो ख़त्म हो जाएगा। इस बात ने भी सबको मायूस कर रखा है। हमारे पास समंदरी ग़िज़ा के सिर्फ 2 कैन, सफ़ेद शराब की 1 बोतल और कुछ गरीनीडाइन, बकरे का गोश्त और चावल है। 26 लोगों को उनकी ज़रूरत है। हमारे पास इससे ज़्यादा कुछ नहीं है। नकुलच ने अपनी गर्लफ्रेंड को यह भी लिखा कि इन्होंने खाने के लिए क्या ना किया। एक चीज़ जो आपको हैरान कर सकती है वो ये है, आज हमने लाशों का गोश्त खाना शुरू कर दिया है क्योंकि हमारे पास कोई दूसरा रास्ता नहीं है। इन्होंने वजाहत की कि अगर मैं मर जाता हूं और मुझे खाकर कुछ लोग जिंदा रह सकते हैं तो मैं इसके लिए तैयार हूं ताकि दूसरे जिंदा रह सकें। इन्होंने मजीद लिखा, मुझे देखकर आप डर जाएंगे। मैं तल्ख हो गया हूं, मेरी दाढ़ी बढ़ गई है, मैं फंसा हुआ हूं, मेरे सर पर बड़ी चोट आई है। एक चोट माथे पर है लेकिन टांगों, गर्दन, कंधों पर मामूली जख्म है, ताहम मैं ठीक हूँ। इन्होंने सानहे के बारे में बात करते हुए खौफजदा न होने के कुछ मुस्बत पहलुओं का भी जिक्र किया। ये वो कुव्वत इरादी थी जिसने इन्हें जिंदा रखा। आखिर में इन्होंने इस उम्मीद का जिक्र किया कि इन्हें जिंदा रहना है। रग्बी के खिलाड़ी रोबर्टो कैनिसा और फर्नांडो पेराडो मदद के लिए 10 दिन तक चलते रहे। इमदादी कारकुनों ने तैयारा हादसे के बेहतर रोज बाद पहाड़ों में फंसे 16 अफराद को बचा लिया। अगरचे ये मालूम नहीं हो सका कि तैयारा कहाँ गिर कर तबाह हुआ था, ताहम रेस्क्यू टीमों ने कई दिनों तक बर्फानी पहाड़ों में मलबे और लापता मुसाफिरों की तलाश की। चूंकि उनका कोई ठिकाना नहीं मिला, इसलिए चली के फिजाई रेस्क्यू अहलकारों ने ऐलान किया कि वो इमदादी कार्रवाइयां मुअत्तल कर रहे हैं। सबका ख्याल था कि सारे के सारे मुसाफिर इस हादसे में मर गए होंगे। ताहम अपनी जान बचाने के लिए परअज़म रग्बी खिलाड़ियों ने धात के एक छोटे से टुकड़े से बाहर की दुनिया की नशरियात सुनने के लिए एक आला तैयार किया। नकुलच ने सुना कि वो रेडियो पर क्या बात कर रहे थे। इन्होंने भागकर अपने दोस्तों को उसके बारे में बताया। इन्होंने कहा, मेरे पास आपके लिए 2 खबरें हैं, एक अच्छी खबर, दूसरी बुरी खबर। अफसोस की बात यह है कि इन्होंने हमें ढूंढना छोड़ दिया है, और अच्छी खबर यह है कि अब ये हम पर मुनहसिर है कि हमें जीना है या मरना। एंडीज के पहाड़ों में एक अजूबा दूसरी जानिब चली में गुस्ताव नकुलच के वालिद अपने बेटे को शिद्दत से इस उम्मीद पर तलाश करते रहे कि वो इन्हें एक ना एक दिन मिल जाएगा। ये दिसंबर सना 1972 का एक दिन था। क्रिसमस करीब आ रहा था। उस वक्त ये खबरें आई कि कुछ योरुगोए के लोग पहाड़ी सिलसिले के बीच में देखे गए हैं। इस खबर ने उनके खानदान को उम्मीद दिलाई। जिंदा बच जाने वालों में गुस्ताव नकुलच का नाम सुनने के बाद उनकी वालिदा राकील आरूसीना एक लम्हे की हिचकिचाहट के बगैर पहली परवाज लेकर सैंटियागो पहुंच गईं।
راکیل आरुसीना जैसे ही अस्पताल पहुंची लिफ्ट का दरवाज़ा खिला और इसमें से गुस्ताव ज़र्बीनो नमूदार हुए। उस वक्त नकुलज की वालिदा ज़ोर से रो पड़ें। इसे मालूम हुआ कि फहरिस्त में मौजूद नाम इनके बेटे का नहीं है। गुस्ताव कोकू नकुलज और 7 दीगर अफराद की मौत अक्टूबर 29 को बर्फ़ के तौदे टूटने से हो गई थी। गुस्ताव ज़र्बीनो ने इन्हें तसल्ली दी, इन्हें चूमा और कहा, आपके बेटे ने आपके लिए ख़त लिखा है। ज़र्बीनो ने मरने वालों की जेबों से खतूत और सामान इकट्ठा किया और लवाहिकीन के हवाले कर दिया। इसे बस इतना ही करना था। ज़र्बीनो ने महसूस किया कि उसे इतना ही करना था। गुस्ताव नकुलज ने ज़र्बीनो से कहा कि अगर वो मर जाता है तो ये ख़त वो इसके ख़ानदान को दे दें। इसके वालिदैन और ख़ानदान के अफराद ने ये खतूत पढ़े। उनके भाई अलेजेंडरो ने BBC को बताया कि नकुलज ने बुझे दिल के साथ खतूत लिखे। मेरे भाई ने जो किया इस पर मुझे फ़ख्र है। मैं जानता हूं कि इसने किया। इसने मर्दम खोरी के बारे में लिखा है और हमने उसे समझा है। उसी वजह से मेरे वालिद उन लोगों में से एक हैं जो जिंदा बच जाने वालों के साथ खड़े हैं। गुस्ताव नकुलज सीनियर ने फरवरी सना 1973 में एक और मुर्दा शख्स के वालिद के साथ पहाड़ों का सफ़र किया। वो अपने बेटे की बाक़ियात को यूरागवे में दफन करना चाहते थे। जब वो वापस आए तो बहुत मुख्तलिफ नजर आए। दूसरे ख़त में लिखी गई कुछ बातें अवाम के लिए दस्तयाब कर दी गईं। अगरचे कुछ जिंदा बच जाने वालों ने उन मामलात के बारे में बात की है, लेकिन नकुलज के वालिदैन ने आदमखोरी के मामलात को निजी रखा है। नकुलज की मां ने उन दोनों खतूत को महफूज तरीके से एक दराज में छुपा रखा है और वो अब 96 बरस की हो चुकी हैं।